यस्य शरदः सतात् स्वाहा ॐ मानो भद्रः क्रतवो यन्तु विश्वतो दग्धासो अपरितास उद्भिदः देवानो यथा सदमिद्वृधे असन्नप्रायुवो रक्षितारो दिवे दिवे स्वाहा ॐ देवानां भद्रासुमतिर्यूयतां रादेवानां रातिरभिनो निवर्ततां देवानां सख्यमुपसेदिमा वयं देवानायुः प्रतिरन्तु जीवसे स्वाहा ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाख्यवीर्ययत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवां सव्यमुव्यसेर्महि देवहितं यदायुः स्वाहा ॐ अग्नायं सिपवसः सुभोर्जमिसं जनः आदेवादसुरुक्षुं स्वाहा ॐ विश्वानि देव सवितदुरितानि पराशुभा यद्भद्रं तन्नाशुभा स्वाहा ॐ यं मेधां देवगणमपि दरस्योपासते तया मामध्यमेधया मेधाविनं कुरु स्वाहा ॐ इन्द्रश्रेष्ठानि द्रविणानि देहि चेत्तिं तर्ह्यस्य सुभगात्वमस्मै ओ संवरयिणामरिष्टिं तनूनां स्वात्मानं वाचः सुदिनत्वमन्नां स्वाहा वर्तमान पूर्णाहुति शुभपुरपुराणि अंगाहुतिगा ॐ सर्वं वै पूर्णं स्वाहा ॐ सर्वं वै पूर्णं स्वाहा ॐ सर्वं वै पूर्णं स्वाहा समस्ते यज्ञ विधि बहिर शेष पृष्ठा देखिबा 80 पृष्ठा यज्ञमय जीवन कामना ये सृष्टि जना विधाता करता यज्ञ विधा भगवान करुणा So